देखो कि टिकटॉक पर कुदारी से वीडियो एगो गीत अरे बाप रे भरी नया गीत गायिका चलत दिया रोहित में सेल्फी राजा ओकर गीत इतना सुंदर ए राजा जी खून कइदा अपन नहीं हाथे हमर खून वो भाई वो देखली कि तो लड़की भी अपना जोगन निमने बोले भी बाबा एगो हमारा जो नौजवान बोले बा हे राजा जी खून कइदा लहंगा उठा के खून कइदा ये तेरा जाए का हो कहीं भोजपुरी फाट गई आज के नए के कोनो तोए नहीं बाकी हम कहते हैं वही लय में ही भीड़ में हमरो एगो गीत बा रो सब सुनले हो कब तनी हाथ उठाई अब हम गावत नहीं तो लड़का कहता कि सुन रे पगली सुन रोजे है दीवाना के धोती कुर्ता लगे देख देख के मुआवत रे तो गोली जन मरवई है ओकर हम स्वाद चख ले बनी सुधीर भैया बम भी गवा दे तबे मुआ वैसे ना बोलिए तो असर नहीं के करा तोप चलवा जोहर दे दे हां बाकी तरी ताको चाहे दाब के मुंह दे लइका कहता आहा अतना भोजपुरी सुधीर भैया गंदा भइल बा लेकिन फिर भी यही हम अपन घोल घोल के चलत है अरे मरही के बाते मार दो नचा के सुने हाथ उठा के बताओ ना भाई तनी मनी साफ सुथरा बा बाकी कुछ दिन हम सोचले भाई 2022 के दिसंबर महीना तक खूब निमन साफ सुथरा गावे के बाद आ जब ना होई तो साफ गुडू रंगीला के बाद हमारे स्थान कुदारी से छिलही पड़े हर दम रही के बाटे अरे मार दो न कहे है बड़ी सुंदर इंसान कलाकार का हमरा जौन बाणी बा मंच के रूप सजाइला मनोज विद्यार्थी भैया हमरा के आशीर्वाद दिले बानी आशीर्वाद है पुरस्कार से थोड़े होला एजा सरोजा आशीर्वाद दे दे तो पैसा तो हम वही कमा ले गलती ना मरही के देखिए हमरा समाज के वो शान आइल बानी जेकर नाम सुधीर भैया कहार नाम का है भाई तो यार आरजेडी के आदमी बुझाता सतीश कुमार जी हजपुरा थाना के औरंगाबाद जिला जा कौन हमारे को समाज के साथ भाई सुधीर भैया और हमारा इलाहाबाद में भेंट आई भाई अब हमारा विरोधना तो रुपये वाले के हम जमीन रूरा से बाकी मिस्त्री वाला काम पहले बड़े साज जरूर है 1 रुपया नहीं खरीदले अब आज हम देखो तनी करूरा 100 रुपया दे हम जाने के बहुत देले और हमारा समाज के जिला परिषद से मामला में इज्जत बचौले बने हम 100 माने 100 बोला कम से कम 2000 के नोट दे कम से कम वो लेबर के दाम हो हां ये हो बहुत बड़े बात हम कहीं तरी मजाक कर ढेर सीरियस ले सुधीर भैया हमरा ए क्षेत्र के एगो पद प्रतिष्ठा जीवन भर बरकरार रहो आज जिला परिषद के अध्यक्ष बनी समय बड़ा कम बा और विधायक भी बनो ये हम नारायण जी से मना होता है मरही के बाते भैया उनकर गीत एगो कहत है कि गीतिया में सुख हो जाए चले कर है तो हम सब कर राह पर चली थी बाकी हम असली के राह पर चलल बानी घीव के राह पर डलडा ना अरे औरंगाबाद जिला से भरत
शर्मा जी को गीत गौले रहन बाप रे बाप कैसे बा गोरिया चांद के गोरिया गोरिया चांद के गोरिया लिख के दो ना सौरभ जी सतीश कुमार या हॉस्पिटल में बोलो तू हर जोड़ के हो नहीं परिवार के सदस्य कौन भैया भैया महुआ का जहाँ कौन भैया दूर से पुरस्कार मने बा घूमती बाकी नृत्यांगना के पहचान है गायक कैसा सबसे फेरा फेरी गवैया बेकार बच्चा चाची जब पूर्वी ना गावल जे निर्गुण ना गावल ठुमरी ना गावल भैरवी ना गावल वही तरह नृत्यांगना बेकार जे मुर्गी ना गावल आहा नाउ मंच के रोजा सजाईला मनोज विद्यार्थी भैया हमरा के आशीर्वाद दिल बनी आशीर्वाद है पुरस्कार से थोड़े हो सर आशीर्वाद दे तो पैसा तो हम वही कमा ले गलती ना मरही देखिए हमारा समाज के वो शान आई बनी जेकर नाम सुधीर भैया दहर नाम का है भाई तो यार आरजेडी के आदमी बुझाता सतीश कुमार जी हसपुरा थाना के औरंगाबाद जिला जा कोनो हमारे को समाज के साथ भाई सुधीर भैया और हमारा इलाहाबाद में भेंट आई भाई अब हमारा भी तो रुपया वाला के हम जमीन से